ऑनलाईन उपस्थित गोरमाटी भाषा संस्कृतीर अभ्यासक, जाणकार आणि जिज्ञासू सारी गोरभाईन मारो प्राध्यापक डॉक्टर विनायक पवारेरो जय सेवालाल। लारेर इंग्रज आता आयेर बाद आणि इंग्रज जायस्तानी जवळपास 81 साल जे खरे अर्थेती लॉकडाऊनेमच हेते असे सारी गोर भाई भेनोन जय सेवालाल। आणि उपस्थित ये तिन्ही पुस्तकेर लेखक ॲडव्होकेट चेतन कुमार नायक, भीमणी पुत्र मोहन नायक आणि सुरेश मंगूजी राठोड, ये तिन्ही लेखकेवरो म हार्दिक अभिनंदन करू छु आणि गोर साहित्यम वनुर ये ग्रंथेरो हार्दिक स्वागत करू छु। ऑनलाईन काही जाणकार अभ्यासक आता व्यक्त वेरे छ। एक 5 मिनिटेम मारो मनोगत, मारी शुभेच्छा आपणे समोर व्यक्त करेवाळो छु। भियाव, मार्क्स दास कॅपिटल लखरो तो आणि एक माटी धाटो धाटो आयोन मार्क्सेन केलागो, अरे विंड्या कडागो, कतरा टेमेर धुंडरो छु तोन, तू आतची काई? काई हेगो रे कला, का आयो? काई नी कलागो, तार छोरा मरगो बाटी कारण। तार छोरा मरगो कलागो बाटी कारण। जना मार्क्स कच, जरसेक लेट आवतो तो ई पुस्तक लखान वेजातो कलागो, ई पुस्तक वोरे सारू लखरो छु की जगेम बना बाटीरो कोई न मरणू करताने। दुसरं उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेरो छ। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेरो एक चिरंजीव जना मरगो छ, वोन दिलीप ढाकेन कपडा छेचा धोळो। आणि जना वोन दुसरो माटी केरो छ की भडा, तार छोरान कपडा छेचा ढाकेन धोळो कपडा। जना बाबासाहेब आंबेडकर कच की म असे कामेम व्यस्त छु की आयवाळे काळेम जगेम कराईच केनी बना कपडा ढाकेर कोनी लेजातो आव स्मशानेम, वोर तजवीज करू छु। उदाहरण नंबर 3, की बीए शिको साको ई माटी फौजदारेर नोकरी चालन आई ती। वो माटी गोरमाटी भाषा, साहित्य, संस्कृती सारू बंदो आयुष्य देनाको वो भीमणे पुत्र मोहन नायक। ते तिन्ही उदाहरण मार सारू अत्यंत बरोबरीर छ भियाव। खरो तो जना वसंत राठोड सर आणि म किनवटेती ये कार्यक्रम सारू आरे ते। जना हमार चर्चा हुई, म केलागो मार बाप निरक्षर छ। मार बाप निरक्षर छ। मार बापेन मोहन नाईक मालम छे। भीमणी पुत्र मोहन नाईक मालम छेचा। अन वोन भीमणी पुत्र मोहन नाईकेरो महत्व बी मालम छेचा। येर माई काई चुकीरो छेचा। म वोर सामुती अपेक्षाच करू नी की मार बापेन भीमणी पुत्र मोहन नाईक मालम चाय। पण जर म लखो शिको रेताणी मन जर भीमणी पुत्रेरो महत्व जर मन कळतो न विया, तो येर अतरा बला वात दुसर कुणसच छेचा भियाव। अरे स्वतः धन संपत्ती प्रॉपर्टी सारू आयुष्य घालेवाळे, झगडेवाळे, संघर्ष करेवाळे आपण कई देख लिदे। पण भाषा संस्कृती सारू, स्वतः जाते सारू दनरात झटेवाळे असे अभ्यासक जर आपणे जातेम हेणो तो नक्कीच ये आपणे सारे सारू अभिमानेर वात छ भियाव। 7, 8, 10 पुस्तकेरो रचयिता भीमणी पुत्र मोहन नाईक छ। परिस्थिती आज छ, एक बारकी साकी माईती ये वाते पर अधिक वजाळो नाक सकू छु। एके गामेम एके राजार राजवाडा र, वो राजवाडाम एक वाघ जको परती काई निकळो रोडे रोडेती, पांदी पांदीती, जंगले माईती आयो जसो वो वाघ सुदो राजवाडा सामो निकळो। गामेम जना एंट्री कररो तो जना आजूबाजूर जे लोक वोन देखे से फिरा फिर धाजगे। साळ्या मिंडी काई काई विये जको से चारी वडी धाजगे। सुदो राजवाडाम आवगो। राजवाडा कनेन जारो तो उच खिडकीम राजार कुंडी राजकन्या मातो बीतो वावरी ती। वाघ देख लिदो, बाप कलागो, ई तो भलती सुंदर छ। पछ येती आपणो वाया भी चाय कलागो, बाप जंगलेरो राजा, वोन काई छ, इच्छा प्रकट कीदो के वे जावच। पछ वो माई गोच, प्रधानेन भेटोच, प्रधानेन केलागो, देख भा कलागो, तू प्रधान छी काई? हाव कलागो, प्रधान छु। राजा कच? राजान बला कलागो। काई काम छ? मनच क कलागो, राजा आयनी। का क राजा थर थर धुजरो पर राजवाडा माई वाघ आवगोच के पर। पछ कला मातीज बोल भा, काई अडचण जकोण राजान बादेम बलावा। पछ वाघ केलागो, केलागो राजकन्या सुंदर छ न मन वोती वाया करेर छ। राजकन्या सुंदर छ न मन वोती वाया करेर छ। जना ये राजा न प्रधान दोई हुशार, ये मातो लढाय भा कलागो, देख। ताती हम राजकन्यारो वाया करदाचा, पण तू काई कर, ई तार जे गळेन हानू सारी वो लटा, सिंहन वगैरे लटा रच काई वो हानू, ई तार सारी आयाळ बडरीच कलागो, हाय अतरी कतरन आजो, पछ सवार आपण हळद लगाया। ई गोच सारी साळ्या कोला सजायनून जमा किदो जना वाघ केलागो, जोरून मार गदडी सारी लटा वखडो कलागो, ये तडू के बाप कठीण तो कोण लागच। बंदे लटा वखडा लिदो, सारी लोही लंगाण गदडी वेगी। दुसरे दन आयो, दुसरे दन आयो, राजा प्रधान दोई हुशार रही, केलागे, अर दर्शक चूक वेगी कलागो। आज हळद लगातू आयनी, अडचण आवगी कलागो। काई अडचण आवगी? देखो भा कलागो, तू जको काई कर, तार जे नख छ कलागो, ये नख भलती मोटे मोटे बला नख छ कलागो, हमार राजकन्यान कराई तरी लाग जाय, ये नख जको सवार काढन आजो भा कलागो। ये नख काढे साय आपणेन हळद लगाया जायनी, वाया लगाया जायनी। ठीक छ कलागो, ई गो मोटे मोटे भाटान हानू कचरन, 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 सारी दोई चारी पग लोई लंगाण करनाको, नख भी गायब करनाको, दुसरे दन आय, अब लगाओ कलागो हळद, अब वाया लगायेर छ आपणेन, तम केलागे ते जू। ई काढ लिदो कलागो नख। प्रधान न राजा हुशार वोची केलागे, अर जरसेक अडचण वेगी भा कलागो। जरसेक हम के माई चुकगे, देख कलागो तार जे ये दांत छ बला सला करा, घसो तो न घसो तो ये जको ये अतरा दांत तू पाडन आजो भा कलागो। वरसाई हळद लगाय जायनी, वरसाई वाया लगातो आयनी कलागो। सवार आजो कला, आपण सवार हळद लगावा। चवत एंट्री हेती अर ई होटो गो, मोटे मोटे भाटा चाबो, काखरी चाबो, बंदे दांत पाड लिदो। अन जना दुसरे दाड एंट्री किदो छ, जना ओवडीती माई आरो तो, पेले दाड जे पद्धतीती वोती चमके लोक, अब चमकरे ते कोनी। अब मिंढी भी ओर कनेन जारी ती, छेळी गावडी भी ओर कनेन जारी ती, अब कोई चमकरो कोनी। ई आयो सुदो राजवाडाम गो, प्रधानेन केलागो, देख भा कलागो, अब तू केलागो तो वो पद्धतीती म सारी करनाको छू कला, अब हळद लगाओ, अब वाया लगाओ। प्रधान केलागो, बुट्टे बुट्टे ती मारन थोबाड फोडनाकी कला बेटा। हैं? कू काई जमाचार केलागो? तू वाघ, वो मनक्या राजकन्या, तमार दोर वाया कू विय, तोन जरा तरी अक्कल छ काई केलागो। मुंडे पडगो वाघ, रोतो होटो निकळो, जंगलेम जान साळ्यान केलागो, भडा मनक्या जात कतरी बेईमान छ र। मन हाणो हाणो करेन लगाय कलागो, मार दांत पाडना के, मार नख काढना के, मार लटा वखडाना के कलागो, अन अब केरोच कलागो, मारन चेपले ती मुंडो फोडना क्यों, तारो वाया कर सकानी। जना साळ्या केलागो, नायक, अरे वेंडिया, तार ओळख, तार अस्मिता जर तू भूलगो, तो तोन सन्मान कतेती मळेवाळो छ। या गोर संस्कृति, गोर भाषा, गोर लहजा, गोर साहित्य, ये सारी वाते ओर माई गोर बानो भी आवगो। ई जर ओळख आपण पुसनाके, आयवाळे काळेम दुर्दैवेती ऊ पुसाई न चाय, ओर सारू मोहन नायके सरीक मनक्या राबरेज भी आव। ये जर वाते हमार माईती चलेगी, तो हमारो अस्तित्व नामशेष वेन वेळ कोनी लागे। जना मोहन नायक केनाको डायनासोरेर वात। डायनासोर हेत्तो कच, हेत्तो घणोज मोटो वेत्तो वगैरे वगैरे, ऊपर जुरासिक पार्क वगैरे सिनेमा आवगे। वेत्तो कच, आज कतीज दिसायनी। आयवाळे काळेम ई सेती मोटो धोको आपणेन ओळखणो लागे भियाव। ये तिन्ही पुस्तक म वाचो, अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीती सुरेश राठोड तो काई अप्रतिम कविता करमेलोच। काई वेगवेगळी विलक्षण कविता छ। ई कविता आयवाळे काळेम गोरमाटीर बालबच्चा वाची चाहे, जर वो वाचे तो वो पद्धतीती वो लखेरो प्रयत्न करिय। चेतन कुमार नायक ॲडव्होकेट, येनुरो भी जे वाते मुंगा बोलारी पुस्तक छ वो संपादित करमेले छ, खरो तो मोहन नायकेरीच वो वाते छ, वो पुस्तक सुद्धा अत्यंत महत्वेरो छ। अगदी हडप्पा मोहनजोदडो ती वो सारी वाते बारीक बारीक निरीक्षण करतानी भीमणी पुत्र ओर माई मांड मेलो छ, वो पुस्तक सुद्धा आपणे प्रत्येकेर घरेम रेणु गरजेरो छ भियाव। अत्यंत महत्वेरो पुस्तक लावण पिवसी। लावण पिवसी, एर माई जे गोर संस्कृतीरो लावण्य छ, सौंदर्य छ, ये सारी वाते वघाडन आपणे मुंडांग मांडेर काम भीमणी पुत्र किदे छ। भियाव, आज आपण देखे तो बौद्ध समाजे सामू जना आपण देखाचा, बाबासाहेब जना एवढा मोठो काम करन 1956 बाद ये समाजेम क्रांती लायो। आज प्रत्येक बौद्ध मनक्यार घरेम पुस्तकेर कपाट छ भियाव। आपणे घरेम भी कपाट विय, ओर माई साडी भरीच भियाव। ओर माई पुस्तक चाहे। आयवाळे काळेम जना जना असे मनक्यावरो महत्व अधोरेखित व्हच। नाहीतर ये मनक्यार आयुष्यान काहीच किंमत कोनी उर। आपण जना बालबच्चा सारू खाऊ लावाचा, बालबच्चा सारू काही खायन आछो वारू लावाचा, किंवा आज तो दुर्दैव असोच, हमार तरुण पिढी 1.5 जीबीला आयुष्य अर्पण केलेली वेगीच। 1.5 जीबी नाखली दे, वो 1.5 जीबी पे ओर माई पबजी वगैरे काई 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 भानगडी आवगीच। ओर माई ये बालबच्चा हमारे मशगूल वेगे भियाव, तांडा पातळी तो वो लुडो वगैरे काहीतरी भयंकर वात छ। म्हणजे लारे ताणी तांडा जको लडो केतो तो आब लुडो केरो छ। अतरी वाईट परिस्थिती छ। ये बालबच्चा जर वाचे तो येनुरो मस्तक दुरुस्त विय भियाव। जे वाचच पुस्तक, जे पुस्तक वाचच नी, जेरकन रच पुस्तक, उ करायच वेनी, केरी हस्तक अन केरी मुंडांग नतमस्तक हनु केवावच बापू। ये पद्धतीती म आज ये तिन्ही लेखकेउन, अर्थात दोई लेखकेउन हार्दिक शुभेच्छा दूचू, ओनुरो हार्दिक अभिनंदन करूचू। भियाव, हाई गत न वेणू। एक दोगो दी जणा रे, दोई जणा पट आंधळे। ॲडव्होकेट साहेब, दोई जणा पट आंधळे, दोईर वहा कराना के वरून ह्यो छोरा। आब वरून ह्यो छोरा, छोरा नानक्याती मोठो वे लागो, बोलेन लगो, छोरान दिशा होतो तो। पछ वोन जना कळे लागो, उ बोले लागो, उ चालतू चालतू जको वाते के लागो येनुन दोईन। कि ई देखी एसटी जारी, ई देखी झाड, ई देखी अमुक, ई देखी तमुक, उ सूर्य निकळगो, उ दन आथमगो, उ माथे पावगो सूर्य। ये दोई जणान वाटो भगवान, काई तरी घोळच भाकला, काई तरी भयंकर बीमारी वेगीच। इकला आपणेन तो कधीच काई दिसायनी, आणि ये हनु का करोच, काई येंडो पिंडो हेगो काई करतानी दोई जणा पकडे, आणि वो छोरारी दोई आखी फोड नाकी। काही विद्वान लोक, काही विद्वान लोक येच पद्धतीती समाजे सामुती ओनुरो अधःपतन किंवा घात वे सकच भियाव। असे काही हिरा जेनुन आभाळेर परलो दिसावच, डुंगरेर परलो दिसावच, काळेर आंगेरो दिसावच, असे लोकूर जपणूक करणू तमार हमार जबाबदारी छ। हम तो ओर चरणेम सातत्यती नतमस्तक छा। बिबळी पुत्र हमार सारू, हमारो गणेश देवी छ, हमारो मोलस्वर छ, हमारो ग्रियर्सन छ। हम भीमणी पुत्रेन अंतःकरणे माईती सन्मान दाचा, उरी लखी लुखी वाते हम वाचतानी समाजेम ले जायेर प्रयत्न कराचा। ये प्रसंगी जास्त वेळ कोनी लेतो, वजी दोई तिन्ही लेखकेरो हार्दिक अभिनंदन करतानी म मार जागा लूचू। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल। धन्यवाद डॉक्टर विनायक पवार साहेब। अतिशय आचो मार्गदर्शन हम किया, तम हमनेन किदे, तमार मनोगते माईती भक्कमसी वात सिकेन मळी। धन्यवाद सर। तो भाइयो, आता हमारी महिला भगिनी उपस्थित छ। संयोजन समितीर सूचनावळीती म जे हमनेन सूचना मळी छ, अनुसार म विनंती करूचू का आता वो नातरो बोलीवाळी छ, ओर पहिले जे आयुष्यभर बापू समाजेर सेवा किदे छ साहित्य क्षेत्रे माई, ओनेर खांदेन खांदो लगाताणी हमारी याडी शेवंताबाई, ही जलमभर ओनेन साथ दिनी छ। तो म आता उपस्थित मान्यवर येऊन विनंती करियूं का आपणेन बापू सोबत याडीर सुद्धा आता सत्कार करेर छ। आता हमारी याडी भेन आपणे बंजारा समाज संस्कृतीर अविभाज्य घटक नातरो बोलेवाळी छ। ओर सारू ओनेर आता आगमन वेरो छ। ओर पहिले शेवंता याडी येनेर मान्यवर एवढी ते आपणेन सत्कार करेर छ। म कार्यक्रमेर अध्यक्ष, उद्घाटक, प्रमुख अतिथी आपणेन सवेन विनंती करियूं का भीमनीपुत्र बापूर आपणेन पुनश्च एकदा सपत्नीक सत्कार करेर छ। सेटिंग प्रॉब्लेम। एवढी सरको जरा, एवढी सरको, एक मिनिट, एक मिनिट।